ओ उरो लिया, उरो लो या बैठ रमिया। अरे रात बात सुन, मैं तना रोटी ॾिनी थी, ओ अपनो की था कहे, यो रोटी भेड़ो गोछणो तो मांजो गोछणो किथे? गोछणो यार, रोटी भी रात खाए न के मथां दी वे ठिकर नो पिया था, गोछणे में कोई थी रोटी एक बची पई थी, ओ रोटी सुधो कुत्ता गोछणो खणे भराई। यार माजी बात सुन, मैं हवाना रोटी ॾिनी, भलाई करी, यार नतीजो ए मिलियो, मांजो गोछणो यदि एक बेज में मिलिया ते ओ डोसी सॼे ॾींहुं मांजी रत पिए के मांजो गोछणो, मांजो गोछणो न, मांजो गोछणो, जहिड़ो को नंढड़ो ॿार गयो हुजे। हे तूं फाथो परो, महिरबानी करे मैंने गोछणो आणे दे, हूं डोसी ना ॾियां, जान छॾाऊं मांजी। यार मैं सॼो पाड़ो जोयो, सुबुह वेलो उठे गोछणो किथे को मिलियो मैंने। यार गोछणो को मिलियो ते हे हूं फासे गयो न मागे। यार तव्हां खां रोटी दे, अवां खां हूं फासे गयो, खुदा रो कसम, हे बिना गोछणो तूं हथ करे दे। गोछणो ए कोनी। ए कोनी ते पछे हूं की मागे जलील થઈ ગયો यार। बेले दे मुंह भाभी ना संगत में तो तू कम करो रो। यार इतो तू कम करो, पर हे हूं गोछणो डेजरो, गोछणो तो डेजरो चेरा गांडा में अवां ना दिनो ते ये मैं हूं करांगी होला। ते दे जो तो रही तो अमी कुत्ता ने दिनो आ कुत्ता खणे परा गया। यार मंजी बात सुनो, आए की चक्कर बिना गोछणो आणे दे बस। अरे आई गो गोछणो ले। आए की कर, मंजी गोछणो आणे दे। आई गो गोछणो ले। ना मंजी गोछणो आणे दे। आई गो ले।